जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आज के हमर नया व्लॉग में संगवारी हो। अउ अभी बजत हे संगवारी हो, अभी रात के 10 बजत हवे। अउ अभी हमन ह खाना वाना खा पी के जस्ट बैठे रहे हमन, ये दे टाइम पास मोबाइल वोबाइल चलात रहे हन। तहन मैं ह आज बाल धो रहे हूँ, त बोले तेल डाल देने से, तेल डालिस हे पति देव ह। अब गाथी घले पूरा ये मतलब फंसे फंसे रहिस, बाल उलझे रहिस, तेला फोड़िस हे पूरा। नहीं, स्मूथ कर दे, ये देख, ये देख, कंघी, ये देख, ये देख, ये देख, स्मूथ हो गया, पूरा निकल गया। देख, कंघी के मक्खन की तरह चलत हे, देख। वो वाले कंघी ज्यादा अच्छा रहिस, बारीक बारीक। ये दे। ये पक्कू कहीं के कति कति गंवा दिस हे, मिलत नहीं कति बर हे देते। ऐसे बाल एकर कोरा संगवारी हो। बाबू, मोर बाबू ये। बाबू। मोर बाबू ये। चल, ओती बैठ। मम्मी बाल ला कोन बेटा? पापा बाल गाथी मोर। कैसने वाला कोन है बाल? ऐसने तीन बेनी वाले गाथी। कैसने है? तो संगवारी हो, मैं एकर बाल, चल ना बाबू धर के जानता है। ए पक्कू, कोंटा म जा, कोंटा म जाते हैं। देखा, कोंटा म जात हो दे। कोंटा म जात। हाँ, कोंटा म जा, बाबू धर के जा। मोबाइल ला धरे अपन पापा के ला, अउ कोंटा म जात होई। वही हरे संगवारी हो, बाबू हरे गुड्डा। बाबू ये। हाँ, हाँ, बाबू धरे तो बेटा। ओकर बर्थडे आ जाथे संगवारी हो, 13 दिसंबर के ओकर बर्थडे हरे, त ना ओकर बर्थडे बर लेबो टेडी बियर ओकर खेले बर। ये वाले पुराना हो गे। हाँ। एक ठो मोर बर्थडे में पति देव जी के दे रहिस हे एकदम थोड़ा लंबा वाले, ते वाले पता नहीं घर गे रहे त खोजे हन लाबो ऐसे करके एकर बर खेले बर, पर मिलिस नहीं है वो हा। तो यही वाले लाए हन काम चलाए बर अभी फिलहाल ऐसे करके। बाबू बाबू के एकदम ये करथे ना, कुछ भी उठा लियो, बाबू बाबू के जैसे लइका का झुलाथे, खेलथे तेकर से। तो अभी वो दे व्हील धरे हवे ना बेटा, कौन हरे वो हा? बाबू। बाबू ही? बाबू। चल तो पप्पी दे दे बाबू ला। पप्पी दे। आ, इधरे। ए, चल मम्मी पप्पी दे, हाँ, माँ ला। माँ ला आ ना पप्पी दे दे। एती आ मोर करा। ओ देख कैसे देते हैं, धुरिया ला। ए मेला, मोर पप्पी दे चल। गाल में। ए पा, ए पा। चल बेटा, बाबू मोबाइल देख रहा है, तैं है, इधर। मैं मम्मी के बाल ला काटूं। तो संगवारी हो, हमन खाना पीना खा रहे हमन। अभी बाल के थोड़ा सा मसाज करा हम, बाल के पूरा जंपी सिर। जंपिंग तो करे बुबू, जैसे जैसे मारे बड़ा बड़ा। नहीं जी। ऐसे से। आओ। मस्त लगथे, नींद नींद ऐसे लगथे इसमें। चल भाई, अब गात। ए, इसमें अब टाइम लगता है। गाथबे त हमर बाल है ना जी, एकदम लंबा हो जाएगा। नहीं बुबू, ये बुबू मैं कस कस नहीं गाता हूँ। जानता मोर स्टाइल का लेथे संगवारी, पता? ढीला ढीला गाथे एकदम। ढीला नहीं बुबू, ये स्टाइल रहिथे। जो ये है नहीं, जब तक पूरा पकड़ता हूँ, एक कम से कम ऐसे रहा। थोड़ा साइड कैमरा कर, थोड़ा साइड कर, मोबाइल ले। ये दे, ऐसे रहा है। कम से कम ये है, ऐसे झूले रहा है, ऐसे। ए मन रहिथे, साउथ के हे मन है, मम्मी मन ह गाथे रहिथे, इतना हे, बाकी पूरा इति गथाए रहिथे, तैसे। एती, एती गथाई संगवारी हो, अतका दूर छूट जाही आधा। कान ऐसे तो पाए रहिथे, एती से टाइप, तैसने गाथे हे, वैसने पसंद करथे। मोला उसने ब्यूटी, ब्यूटीफुल रखथे, है जी? पर मैं कभी एकर पसंद से गाथा नहीं। तो मैं जानना था, मैं अच्छी है। मोर बाल ला घलो कर लेता नहीं गाथा मैं। या, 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 या। होगी मेरा भी। तो अभी रात में थोड़ा पूरा टाइट टाइट गाथबे ना पूरा। तो हम कहाँ जाबो? बाल से रखी तो कहाँ जाबे? अभी बाल करवात है। अभी बाल वाला गथवाहूँ तो भाई, ये बाल वाला तेल वाला डलवाबे ना रात में, देखना तन। तो टाइट एकदम गाथबे तहन ना, बाल मस्त सरकथे कहिथे। सियान मन बोलथे। बहुत सुनो की। सियान मन बोलथे। सियान मन कइसे, मन तो बूढ़ी हो गए हे। तब उनकर बात सही रहिथे तभे तो। अरे तो अभी प्रजाति है ये है, अभी प्रजाति है। मैं स्कूल जावा ना आए, त मोर माँ वइसने रात कन तेल डाले, तहन कस कस ले गाथे, वइसे लब्बड़ में पहिली गाथे, डूब गई, तहन संगवारी हो, झूठ बोला थे, स्कूल चले जाते, गोबर चोपे जाते। छी यार, एकदम छी ना है, वो गोबर चोपे जाते, हमर सास खुद बताई सब। स्कूल के नाम में गोबर चोपे जाते, जैसे के लिए। तो अब पंचायत मत कर भैया, मोर काम, 20 मांग फोड़न दे पहली। सीधा मांग मत फोड़ना जी, बिना मांग के इसने गा रुक ना जी। जेमा इंसान ला, जेकर पति ला खुशी मिलथे, वैसने करना चाहिए ना संगवारी हो। ये थे। हाँ, सोना के बलदा ओहा लोहा भी दिही, तभो ओहा सोना ए। हाँ, सोना ए, देख। हाँ, तो जान कस कस लगात हँव। हाँ, थोड़ा टाइट लगा, एकदम ढीला भी मत। चल, तो एकर लगाते चालू करते हैं संगवारी हो। आज से गाथे, ते कब के गाथे सीखे जी? मोर शादी होइस त नहीं होइस संगवारी हो। वाह, ते तो तोर माँ के गाथत रही का? त माँ के गाथत त थोड़ा बता दूँ मैं। हाँ, तो मैं का हे ता, सब अपन, कई बहुत झन लड़का मन अपन मम्मी के बाल अइसने गाथे हे। कोन कोन अइसने गाथे तेल बताहू, हैं? कस कस ले गाथत टाइप के। तीन दिन आवत जी। कैमरा में बोलत। ये देख ले, कितना कस कस ले गाथत हँव। ये अच्छा पति देव हे। गा संगवारी हो। कुछ समय बर। काबर बोलत बताओ संगवारी हो, एकर काम ला करत हन तेकर से। ओकरे से देख का था, कुछ कुछ समय बर अच्छा पति। अब नहीं करन ततका बेरा। एकदम। स्वामी, स्वामी कहे संगवारी हो, एक आगे थे, बूबू, बूबू। तू जैसे बोले के हे, तैसे ऐसे कहते जी। देखत संगवारी हो, ऐसे होना चाहिए इंसान ला। हाँ। मोला नहीं कहते स्वामी, स्वामी। तो बैठे ना प्यार से, बुबू, बुबू की। बुबू, बुबू, स्वामी, स्वामी पापा की था, एजी के तो बोलता ना। श्रीवल्ली कैसे कहते? स्वामी, स्वामी, वो देवता गण मन के उनका रेहम चलत रहिस हवय। का देवता गण? ओमन देवता के नहीं? देवता गण मन के में चलत रहिस। चल दिखा सामने करके। ए, देखो संगवारी, वो गार्ड बेचारा मस्त हे, एकदम मस्त गाथिस हे, जैसे हमन बनाथन तैसने चोटी गाथिस हे। अरे, अभी पूरा नहीं हुआ, कन बचे हैं। चल, ठीक, ठीक। ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहो आप मन। हंसी मजाक तो हमन के चलत हे। हाँ, मिलथन बाद में। झगड़ा ही नहीं संगवारी हो, फिलहाल अभी रात हो गई, तो अभी रुक ना संगवारी, मतलब बता दे, ते झगड़ा ही ना, चल बताओ मतलब। झगड़ा ही नहीं संगवारी हो, झगड़ा झगड़ा कर करके ना अपन बात ना मनवा लेथे। हाँ। अब मैं झगड़ा नहीं करना चाहता हूँ आप लोग। हाँ, हाँ, हाँ। जिस दिन झगड़ा कर देते हैं, ते दिन मइके सुरता आथे रहे। वो देख कैसे मुंह फुला लिखते रहे। सब पता चलता है मेरे को, भिड़ू। क्या? नहीं तो ठीक है। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो आप मन।